कबे से कहता नहीं साला बियाह साला ही बियाह ना करी साला। हाय तोनी अपने में अपने गाय झगड़ा करे बारे तू तो चुपे रह साले ना तो बांस लेके तोरा गान में ढाक कबे से कहता नहीं कि साला के बियाह करता ना ना करो हमरा पल्सर गाड़ी चाहिए सार के पैसा गिने तो बार ना हो तू काहे खातिर हुल लाल बारे रे सारावा तो तू काहे खातिर एकर बियाह नइखे करत रे सारावा जब ले हमरा पल्सर गाड़ी या 2 लाख रुपया ना दी ताले हम एकरा बियाह ना करो। तो तू 2 लाख रुपया एगो पल्सर गाड़ी लेब। हां वो काम कर हमर जूजी के गाड़ी बना ला पर डेली चढ़ी आ उतरी है साले गाड़ी ले तू साले जल्दी से बड़कर बियाह कर पापा देख तू काल के कान के ना द्वार पर अगुआ बोला देता नहीं। बुढ़ारी में सब काम करता रह ठीक लागता न इहे हाल रहल न त आगे जाके गारो लिबैब। बेटा अभी हमर बेटा बा तो हम गार ले होतनी जा तोहर बेटा होय न त तू गार ले वही चुप रह रे बाबूजी काम कर काम कर। प्रणाम प्रणाम बैठो बैठो। एक कुर्सी लेके आना रे। इतना काहे चिल्लाता रे सारा बा पहली अगुआ सा आ गेल रे सारा बा जो कुर्सी लेके आ। रुक जा साले तू देख जाके तैयारी भइल की ना देख तो हम केहन लागता नहीं ए तो अलकतरा के कोनो देखे को रे सरवा अही अलकतरा मुंह पे 14 अगुआ फेर दे तो तोर 14 अगुआ फिर गेल ना 15 हमा अगुआ फिरे दे तोर चढ़ल जवानी है पानी डाल के मुझा दे। तो समझी जी नाश्ता उस्ता मंगाओ। ए त इहो बात कोनो पूछे वाला है मंगाओ जल्दी। ए घर में कथि करे छै नाश्ता लेके आ जल्दी। समझी जी इ नाश्ता के जगह पर कथि जूजी पप मंगा देली। ए समझी जी अहाँ सबके मुंह देख लिया लॉलीपॉप लेका सूख है ऐसे 2-2 रुपया वाला जूजी पप मंगा देली चूस। समझी जी कहीं लड़का दिखा देता ठीक रहल। समझी जी इहो सब बात कोनो कहे वाला है अहाँ लड़का देखे तो लड़के न देखम कि अहाँ हमर जूजी देख लौरा 1 घंटा से हे कैले बारा जे काम करे आइल बार हो तो बार ना हो 1 घंटा से बकचोदी कैले बार। ये सब बात छोड़ू समझी जी नाश्ता आ गेल पहले नाश्ता करू तब लड़का दिखा देम। हे नाश्ता के जगह पर ठेकुआ मुरई कौन खिलावे छै हो। कुटुम जी छठ में के ठेकुआ मुरई बचल रहले है आ बल भैंसिया खियावे से निमन है कि रउआ सके खिया ऐसे नाश्ता के पैसा बचनु गेल अन्न के नानू जियान करे के चाही। मार तोरी बहिन करा कि कोन अगुई में आ गेल छी ऐसे अच्छा तो फोफी मरचा बेचती। समझी जी अब नाश्ता उस्ता तो हो गेलै अब लड़का बोलबाओ। भगेलवा भैया के बोला के ना बा चुल्हिया नेवार सबके प्रणाम। घर जाने खुशी रह बउआ कौना क्लास ले पढ़ल बारा। 39 हे 39 कौन क्लास हो कले हो। 39 के पीछे एगो बड़का राज बा 3रा क्लास से नाम कटवा के 9मा में लिखवा ले तो होने गल 39। बलदेव भाई इ लड़का बड़ी तेज बा। बात तो सही कहली अभी खारी भाई। ठीक बा बउआ रउआ हमरा पसंद बानी रउआ अंदर जाओ।
तो समझी जी राउर लड़का हमरा पसंद बा, दाम दहेज के बात कर लेते तो ठीक रहे। समझी जी तो लड़का तो रउआ देखबे कनी कितना तेज तरह के बा। अब बात रहल दाम दहेज के तो ज्यादा कुछ ना 5 लाख रुपया आ एगो करिया कलर के पल्सर। समझी जी यहाँ सीमा के वही पार जा रहल छी, हम ई सब जुजियो उखाड़ के न देम। समझी जी हमर लड़का पढ़ल लिखल बा। तू लौड़ा बतिएबा, रउआ बोलू कितना देम? हम 50,000 रुपया एगो स्प्लेंडर गाड़ी देम। ना बियाह ना होई। कहे ना होई रे बाबूजी। ए हम 50,000 रुपया गाड़ी में बियाह ना होई। आ ई अगुआ चल ना तो जूजी लाख रुपया ली। लास्ट अगुआ बा, चुपचाप हाँ कर। अगर कहीं जे अगर ई अगुआ चल गइल त मारते मारते पिटास फाड़ दे। हाँ तो हमरा मंजूर बा। ठीक है बउआ जी। बाग तोरी बहिने करा के ई तो रंग लेके मत रे।